तो माँ, थोड़ी शांति भी रखा कर। के शांति राखूं? माँ, आया था 11-12 बजे, 1-2 घंटा पड़े नहीं आदमी दोपहरी में। एक तो 9 बजे सोगी और एक वो लत्ते धोएड़े थे ना, फर्राटा चला के ओड़ै सोगी, जब उसको सनपात हो रहा सै। अर सब मेरे की ढाला थोड़ी ना है, जो माँ की गाल सुनकर अर चुपचाप बैठ जा। अगली ने तो बता दी अपनी माँ तै, उसका भाई और उसकी माँ नुए आए थे, अक माँ नै किमे सुना के जावें, फिर माँ किसे नै ऊपर आण दे के? तू गेट में कोना ढलण देते सुख शांति तै, सुख शांति भंग कर राखी थमने इस घर की। अच्छा, तू घणी नहीं बोलै सै, जी तो इसा करै सै, मैं फिर हाथ पकड़ेगी तू। ला तो दिया जवार, लाइट आ जा, इसनै और काट दूंगी, निमट जाएगा काम। लाइट आवे इतना आराम कर ल्यूं, सारा दिन काम, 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 काम। ए भगवान। देख, इसकी के शर्म भाज रही सै, इसकी माँ नै यो ही लखण दिया सै के। आए, ये सोण का टाइम सै। माँ। थोड़ी बहुत शर्म कर ले, कोई भी बहू कोनी सोई इसा घर में। नूना बर्तन पड़े सै और कपड़े पड़े सै। के बात है? माँ, काम तो सारा ही कर दिया। के कर दिया? वो काम मैं तो गिणान लाग रही सूं मैं। मैं और किमे बताऊं सूं के? ठीक सै, कोई रह रहा होगा तो मैं भी कर लूँ। सारा ही पड़्या सै, कर के दिया, छानी है पड़ी। यो तो लाइट कोनी आई। हाथ तै काट ले, वा हथेली रही, उसमें घाल के नटे और उस तै घाल ले। ठीक सै, उस तै कर दूंगी मैं। और खाट पे ना लोट जाइए बिना बूझी। ठीक। एक कप चा बना ले बढ़िया सी। ल्याऊं बना के। सोणा मन्नै था, सोई आप सै दादी बन के नै। के मौका देखै थी सोण का? खून खा लिया इननै तो। इब ती सोण लाग रहे हो, सुणो के? के बात होगी? सोण भी ना देगी। सो जाओ, तुम तो सोते ही रहो। तमने सारी बातां का बेरा, फिर भी मेरे मुंह तै सुणनी आच्छी लागै। माँ नै समझा ना सकते के? के बात है, समझा द्यां ना। मेरी तो इतनी हिम्मत कोनी। तो बस तो फिर, मन्नै समझाई ना है के, मानना किसे की। इब एक बात बताओ, मैं काम ना करती हूँ, जब तो माँ ताने मारती हो या किमे भी बोले तो अच्छी लागे, काम करते करते भी कौन सुनेगा? इस बात का मन्नै बेरा, तन्नै बेरा। आज तो तू ब्याह के आई कोनी घर नै, 4-5 साल तो तन्नै भी हो गए। हाँ, तो नू कद ती चालेगा फिर? के करां, तू बता, इतनी तो आदत पड़ जानी चाहिए था ना। आदत पड़ रही है, रोज की रोज गाली थोड़ी खाई जावे है। कह दिया यार, माँ नू जीण देगी नहीं, मन्नै तो कह लिए, फिर तो नू कह, तुम तो मेरा लुगाइयां की। मैं बोलण लाग जाऊंगी ना, उस दिन तो मुंह पे सपोड़ा होगा मेरे। इब स्यामी भी बोलण लाग गए। तो स्यामी क्यों बोल रहा है? आराम तै समझा दे, माँ काम कर लिया, देश की बहू सब आराम करे हैं। इब थोड़ी देर पहला की बात है। मैंने सारी रामायण, मन्नै भी कोनी आ बाहरणा है, काम का और नहीं माँ बाहरता और कहूँ तो फिर ठीक है। सही है, थम तो फिल्म देख कर और उल्टे भीतर बड़ के आ जा, लेट जाओ हो। तो के करूँ फिर, मानत सही कोनी खामा बिरचे की और। मेरे तो नू समझ में ना आती, यो ससुराल बनाया किसने, कि जरूरी था यो सासरा बनाना? तो अगले घर रहा अपना। अगला घर क्यों रवे? तो ब्याह तो करना ही पड़े छोरियां की ते। हाँ, तो ब्याह तो करे, पर इसा हो, कई बार तो दिमाग में आए जावे, सासू ना होती ना तो अच्छा होता। सासू नै सोचे बहू ना होती तो अच्छा था। बहू तो चाहिए सासू नै। हाँ, तो बहू नै सासू भी चाहिए। बस, बोलण लागे ना माँ की बोली। तू जा इब, तेरा दिमाग खराब कर दिया माँ नै, तू मैं आकर के जाएगी अड़े। लो, इसमें दिमाग खराब आने की कौन सी बात है? ये मैं थारे ते भी ना बता सकती के? अब तो सो लेण दे थोड़ी बहुत देर, मन्नै चा चू रात नै के पानी पचा रहे थे? चा चू बना दे दे, माँ नै के कही थी वो। चाय तो बना दूंगी, तमने भी पीनी है? ना, मैं तो कोनी पीनी। ना बना दूं कॉफी? ना, धन्यवाद। धन्यवाद। तम पियो अपनी। थम रह के देखो एक महीना ससुराल में, ठीक है, तमने जब बेरा लागेगा। 2 दिन में तो छिक ले थारे घर के। म्हारे घर के तो कुछ ही कहना। रह लियो। हाँ। एक दिन तो सलाद सलाद आऊं, अगले दिन सूखी रोटी आऊं। क्यों मेरे बकवास? और हमने आड़े सलाद भी ना मिलती, एक दिन भी ना मिलती, तमने एक दिन तो मिल जाए। मिलती, तूड़ी आले में प्याज पड़े कितने, खाओ फोड़ फोड़ के। हाँ, इब ये बात और सुनवा दो, अक रोटियां गेला ना सलाद भावे है, कम से कम ये टाइम पे दो रोटी मिल जा है ना, भर जा पेट म्हारा, उस समय शांति सै। बस माँ नै नू समझा दो, यो कलेश ना करे। कोई किमे ना करे, बस जा भी कर ले किमे। अक मैं बना के दूं चा? ए भगवान, माँ तो माँ, बेटा भी इसा हो रहा है। 2 मिनट बैठ के गई, थमने भी ना सुहांदी, मैं बैठ जाऊँ, आराम कर लूँ। कर ले काम है बस। तेरा बाप ला रह्या के बिजली घर में, हैं? शर्म कोनी आ तन्नै? एक ओड़ै पड़ी सै, एक लुक के सोगी आड़ै। शर्म तार के धर राखी सै। के हो रहा माँ? तन्नै कोनी दिखै के हो रहा सै? बाहर तो सोण ना देती, तो कम से कम मैं लुक के तो सो जाऊं। क्यों सो लुक के? दुनिया को लाइट नै बचाओ सै, या लुक लुक के नै अपना चलाओ सै, न्यू नै कूलर, न्यू नै यो। तो तू बिजली का हाथ लगाओगी के? ना, न्यू बता दे ना, तेरा बाप ला रहा बिजली घर में, वो बिल भर देगा। तो मेरे बाप ने ठेका ठा रखा, छोरी दे दी 20 साल की पाल पोस के और के जो। अच्छा, स्यामी ना बोला जी, कसे पड़े? बोला सै स्यामी, आते किसे की गाल में हिम्मत कोनी पड़ी मेरे स्यामी बोलण की। तो आराम तै बोल देती माँ, मारनी जरूरी थी? क्यों? मारनी जरूरी थी। खड़ी हो उरे तै, वो सारा नौरा पड़ा उसना। बारी क्या कोनी मार के आई इसमें? मारे ही थी बारी। कड़ै मारे ही, वो एक ठाण तो आला पड़ा सै, गोबर काट रखे डांगरां नै। क्यों? मुंह कुरिया रही सै, चा बना के पीऊंगी। माँ, कदे तो राजी बोल लिया। सुनो ना, चा ना बना, पहला ठाण उसकै आ, चा का हाथ ना लगा दिए। लगा लगा के पाइया पकी लिपस्टिक कर सो जा सै, शर्म कोनी आवै। हे भगवान, कितनी दोप आ रही है। अरे झाड़ू काढ़ के आई थी, फिर भी माँ नै जक नहीं पड़ रही। बता दोबारा के करूँ जाके घेर में, जीना हराम कर दिया इसने तो, दुनिया तो सोण लाग रही है। चा पी के भी टेक दी, हैं, वा बहू इब तक कोनी आई, जैसे उसकी के शर्म बाजगी, हैं? और कही थी, न्यू चा बना दे मेरी खातर, बोली, मैं पी ल्यूं बना के, तन्नै प्याऊंगी चा। मन्नै जाके ही देखनी पड़ेगी, कदे बात मार दी हो पड़ोसियां गेली, तसल्ली कोनी मन्नै उसकी 1% भी। ले चालूं इस बेर में, तीनों के होश बैठी बैठी, इन्हें तो बाणे नै पड़गी उल्टी सोण की। जी, इतनी सतरा से। हैं? शर्म कोनी आ तन्नै? क्या कही थी तन्नै? ठाण उस ले यो कूड़ा कौन घालेगा? तेरी माँ नै ये लखण दिया था के? करम फोड़ दिए म्हारे। तो माँ, यो तो दोफारी में देखिए कितना घाम हो रहा है। ना मन्नै ओड़ तै ठाई थी, अर उरा आके पसरगी। शर्म सै तो थोड़ी, यो कौन ठावैगा? यो, चला दूं इसका मैं। माँ, माँ, हैं? गेर आऊंगी मैं, शाम सी गेर आऊंगी माँ। सारी दुनिया सोण लाग रही है दोफारी में, थामे पता क्या की मैं गोली खा रखी सै सोवै? या बात तो ठीक कहण लाग रहे हो माँ, इसतै बढ़िया तो बात घी वाली गोली खा ले माँ, पैंडा ही छूट जावे। ना तो थमने भोंकना पड़े म्हारे पाछे, और ना हमने थारी डांट खानी पड़े। ना तू मेरे स्यामी बोले सै, इतनी हिम्मत तेरी, हैं? माँ। एक और धरूं, माँ माँ करण लाग रही, सारी तूड़ी उसणी थी, सानी गेरणी थी, हैं? भैंस सवाती साई खड़ी, क्या करेगी? माँ, पानी प्या दिया मन्नै। बाल्टी तो कोनी उसका धोरै, क्या प्या दिया? और ना आड़ै पानी कित्तै ले आई? वो बार बार मैं अरे, अपने जदे भर लिया, वो भूखी कोनी के दूध कुकर काढूंगी सामने। माँ माँ करे सै, आते कोई कोनी बोली मेरे गाल में स्यामी। देखा सै कोतरी सी। होने ने। तो माँ, यो कूड़ा तो गेर के आऊंगी। घाल इसमें। घाल ले, इसमें गत्ता लगा ले, ना ताहड़ा कित्ते ले आऊं तेरी खातर। घाल इसमें यो कट्टा लगा। यो भी मन्नै ले जाना पड़ेगा। माँ। हैं? सके सिनेमा घर चल जा। मैं क्या करूं? जम्पू, तन्नै गेर दे किते, कित जावां तू? मेरे करम फूट गए, खेत में जाऊं सूं, अर तमने रोऊं सूं जिंदा ने। तो माँ, थोड़ी शांति भी रखा कर। के शांति रखूं? माँ, आया था 11-12 बजे, 1-2 घंटा पड़ेगा नहीं आदमी दोपहरी में। एक तो 9 बजे सोगी, और एक वो लत्ते धोएड़े थे ना, फर्राटा चला के ओड़ै सोगी, जब उसका सनपात हो रहा सै। तो माँ, तू कद समझेगी? न्यू पाछे नहीं पड़्या रहे, काम करके थोड़ा बहुत रेस्ट सब करया कर। तू मन्नै ज्ञान ना बांटे, मेरी आंख्यां की ओट में तै चल जा, ठीक है? उन लुगाइयां तै समझा कोनी, अर मन्नै ज्ञान बांटे सै, वो तेरे ताऊ रामचंद्र कदे का जा लिया खेत में। तो माँ, तू भी देख ले, देश का बहू है ना, कि छाती भरे रखे, कम तेरा काम तो करा का। मेरा काम है? अरे, वो कूण में लत्ते पड़े सै, उन पर हाथ दे रात ने वो बिल्ली आगी, इब वो दोबारा धोने पड़ेंगे। थोड़ी बहुत देर आराम करेगा नहीं बहू, तुम टाडे जा 24 घंटे में। तू चल, अपना काम कर, और मैं जाऊंगी बे। बता भी ले रखी गेर आया ओड़ै, तू भी जा नीचे, किसे। कित जागी तो? मैं चला जा, रहण दे, तो म्हारी और करवाओगी। ना करा राखी सै, तू जा। अरे आ भी ना जाइए खेत में। अरे यो म्हारा डाठा रीत जाऊंगी। मन्नै के शर्म आवै सै, दुनिया का आवै सै। के जामी? हाँ। नानी नै। नानी ना आया, नानी आला। हैं? उन्हें समझा दे, रोटी पो लेंगी और वो डांगरां कर लेंगी। ओड़ै डांगरां पै पसरी भारी लेके, उन्हें शर्म कोनी आई? और नू नींद आ रही, जब मैं गहरी नींद में सुती। तू माँ थोड़ी शांति राख्या कर, अच्छा कोनी लागै। पड़ोसी सुणेंगे, के थूकेंगे, 24 घंटे कलह मचाए राख्या करणा। और सबके घरां नू बहू थोड़ी बहुत आराम करया कर, ले आजा, मैं चला जाऊंगा। क्यों करे है काम, ना कटवा म्हारी नू, माँ हांडे ही टट। 4 बजे उठ के क्यों ना गया? हाँ? ए रे बीमा बेरा ना के के हो रहा सै? ताई बेरा ना आग खा रहा कितने भी। करम फूट गए। फूट गए। जाम जाम के होगी राजी नै। करम तो म्हारे फूट गए। हाँ। ठीक है। आना चाहिए 10 बजे पे। तू 10 बजे कह, मैं आऊं कोनी। गेट खोल दे रही हो। उड़ै ले दी रोटी मेरी भी। मैं कोनी ल्याऊं रोटी, वो ल्याऊंगी। मैं खा जाऊंगा, हाँ। भूखा मर जा। उन्हें जोत के आगे बिठा ले और आरती तार ले उनकी। ली आरती, जीवन दुखी हो गया म्हारा तो। मौसी। हाँ बेटा। राम राम जी। राम राम जी। और ठीक सो? हाँ, ठीक सो। आ जाओ, भीतर बैठो, आ जाओ। आ जाओ जी। घाम हो रहा है। घाम? बहुत गर्मी पड़ै है जी, बैठ जा रे। और परिवार सारा ठीक? हाँ, सारे ठीक सैं। हम दो ही थे, दोनों माँ बेटे मिलणे आ गए। और आप बताओ, ठीक ठाक? हाँ जी, ठीक। के काम धंधा के छेड़ बस कर रहे हैं खेती बाड़ी का अपणा। थारा भी जी कर गया मिलण का, छोरी। हाँ, मखा कई दिन हो गए सुनीता तै, मखा ले मिल आवां। नू तो फोन भी भतेरे चाल रे सैं, फोन पर भी बात कर लियो। फिर फोन आली बात रे, एक तो न्यू सोच देखां भाई बालक नै पूछां। निशा ए, ए निशा। नमस्ते बेटा, ठीक सै? हाँ। और बेटी? बढ़िया। ले दे बेटा, गर्मी हो रही सै, ठंडे ठुंडे मंगवा लिए। हाँ, मैं ल्याऊँ। हाँ, चाह तो फिर 5 बजे सी बना दियो बेटा। और बाड़ी बूड़ी बो ली? बो ली जी, बाड़ी हो रही, ओडड़ खोदी काढ दी। अच्छा। हाँ जी। बारिश का पाणी सै कि में ट्यूबवेल? ना, ट्यूबवेल सै अपणा लगा राख्या सै, हफ्ता में वो नहर का भी आ जाए। नहर का भी आ जाए। हाँ, नहरी तो सैं थारे किल्ले। नहरी सै। ना बढ़िया। ये देख, थोड़ी ही हो गया था सोका सा, ये पाणी लगा होगा कुलदीप भी। और सुनाओ? बस ठीक ठाक। बढ़िया करे, चक्कर मार लिया। मखा नीरज के कॉलेज के पेपर हो लिए थे। यो बोला माँ, मखा हाँ बेटा। बोला चल सुनीता दीदी तै मिल आवां। चल भाई, मखा कई दिन हो गए, फोन फान ना बात हो, वो अच्छी कोनी लागती थोड़ी सी। दे दे बेटा। हाँ, तेरी सासू खातर कोनी ल्याई? मैं तो पी लूंगी बाद में। तू ले ले, नीरज, ले बेटा, भाई। ले ले। तम ले लो। कोई बात कोनी, मैं तो ले लूंगी घर में ऐसा। कोई बात कोनी। फिर भी हम लेवां पहले, फिर भी छोरी आले हम। सुनीता नै बुला लो। सुनीता, ए सुनीता। राम राम बेटा, आज ठीक सै? हाँ, ठीक हूँ। के बात बेटा, उदास क्यां तै सै? किमे ना माँ, कम लाग रही थी। अच्छा। घर में काम घणे हो जां सैं, उदास। काम तो ठीक सै, एक बात का उलाहना देण आई हूँ जी मैं। अच्छा। बताओ। एक काम कोनी करै मेरी छोरी, कह्या कोनी मानै, कि के कमी सै मेरी छोरी में, न्यू बता मन्नै। कर के दिया, काम में तो कोनी करै। ये ज्ञान बांटण आए थे के हमने? श्यामी बोलै सै। श्यामी भी बोलै और 9 बजे सो जाए बिछा बिछा खाट। काम का मैं लागी रहूं, ट्रैक्टर भी मैं लेके गई एक दिन। एक बात बता चौधरण, जब बच्चा 4 बजे उठ के ना और सारा घर का काम करके अगर 9:30-10 बजे बालक सो गया गर्मी का टाइम में, तो के जुल्म कर दिया? बताऊं, मेरा घर का काम सै ना, वो मैं जाणूं, और मेरे घर की मैं सुलटूंगी। तम है ना, ज्यादा शिक्षा मत दियो मन्नै। मैं शिक्षा की बात तो करूँ ए कोनी। और कहण लाग रे राम दी है, मन्नै के आए नहीं बुलाई थी के ये? बुलाई हैं। ये उलाहणा देण लाग रही, रोज तेरे स्यामी है। छोरी ने कोनी बुलाए, चौधरण उरण बात सुन ले। हम तो फोन पे बात करके रही सी, जमा रोवे थी छोरी, रोंदी रोंदी ना, हम समझ गए थे अक छोरी ने दुख सै। क्यां का दुख सै? मेरे घर नै कीड़ी का भी दुख कोनी। चौधरण, तेरे छोरी होंदी ना, तन्ने सागी बेरा लाग जा रे, अक छोरी का दुख के हो सै। धंधा पिटदे पिटदे मारो भी, हैं? के पोल मचा रखी? कद मारी थी ये तेरे? हैं? कद मारी थी, बता दे बे। माँ, मारो ना, उड़े तक तो ठीक है, कोई बात कोनी, हमारी माँ है, गलती करे तो बालक का मार भी दिया करे, पर कम से कम झूठ तो ना बोलो। घर का काम हम दोनों जनी करण लाग रही, थारे पै हम काम करवावां हां। मन्ने ना समझावे, बहू सै ना तो बहू बन के रह, और सिर पर बैठेगी मेरे, बहू काम करण खातर हो सै। तो काम करती कोनी के माँ, हम इसी बात करण लाग रहे। करे तो कोनी, यो घर में रोला के सै और। चौधरण, मेरा आगे इतनी भूंडी भूंडी डांट मारो सो आप, पाछे तो बेरा ना के कर दोगे मेरी छोरी ये तो जोड़े हाथ, म्हारा घर का मैटर सै, मैं आप सुलटूंगी, और ज्यादा बोलण की जरूरत कोनी। ठीक है, सिर में दर्द ना करो मेरे। घर ना आए मेहमान के ताने नहीं मारा करते। के ताने मार दिए? दोनों जणी लाग रही था माँ बेटी। कोई बात नहीं बेटा, हम भी मैं मेरे हिसाब से चलाऊंगी, ठीक है? छोरी आले सां, मन्ने भी मत कह दे इस घर में। सारी गाल डरे सै, और तम मेरे सिर पर चढ़ रही। जाग ने काम कर ले। ठीक। अक मन्ने करना पड़ेगा। जाके ने उड़े डांगरां धोरै सो ज्या, सै भारी लेके नू सूती। ये लखण दिए थे। लखण तो के दिए थे, दुखी होड़ी बालक, आंख लाग गई होगी काम करदी करदी की। बोले, हम तो कदे माड़े होए ना, दुखी होए ना, री ले तेरा सानी काट के दिखाऊं। आपे काट लेगी मेरी छोरी, तो हमने कड़े सानी काटण। ले बैठ जा इसके धोरै, मैं कर लूं काम। बैठ जा, बतला ले इतने माँ बेटी। और थोड़ी देर में कर दिए तैयार। इब देख ले माँ, तेरे आगे क्यूकर बोलण लग रही है, तू एकली के घाट घालती होगी। के बात बेबे, बटे हो के मैं कोनी कहन रह गए? किमे ना कहवै भाई, उनने भी ना बोलण देता, उनकी गलती कोना, सारी गलती तेरी मौसी की है। और माँ, कल मैं भीतर सो गई कमरे में, सारा काम कर लिया था, फिर भी जाके पंखा के तार काट दिए, कभी लावा है। तो एक बात बता, गर्मी मरां के हम, गर्मी का में दुनिया कूलरां नीचे सोण लाग रहे हैं, दोपहरी का मैं नू कह दी घेर में जा, झाड़ू काढ के आ, ठाण बुहार आवांगे तो दोबारा झाड़ू कढवाओगी, के मतलब होया? इसका मतलब तो यो होया ना कि दुखी करना बस, इन्हें बैठण नहीं देना छाया में, बस 24 घंटा घाम में खड़ी रखा है। बेटी ब्याही तो न्यू थी, अच्छा जमींदारा सै, सूधे बटेऊ सै, हैं, वो ऐब कोनी बटेऊ में। मखा आप आजकल के बालक तो ऊं भी कोनी कहण दिया करें। तो तू बता ना माँ, मैं के करूँ अड़े? करणा के है माँ, बेबे ने अपना घरां ले चल। बोली बात ना करे बेटा। बोली बात के ना करे माँ, मौसी कहवे तो है सारा काम मैं करूँ हूँ, आप ले चालां, कर लेगी आप, अपना घर ने लेके चालां बेबे ने। बोली बात नहीं करया करें, छोरी का घर तो कोनी उजाड़ना बेटा। कै दिन की सै या बूढ़ी, जी लेगी 10-5 साल पाछर। तो माँ, घर तो ना उजाड़ना, तो बसाना भी कोनी। सारा दिन काम करे, ऊपर ते फिर देही तोड़े, फिर ताने दे, अच्छी बात थोड़ी है। तो भाई, घर का काम ना करती हो ना, तो सुणांदी अच्छी लागे। इब काम तार थोड़ी मानू हूँ, घर का तो काम करूँ ही ना माँ। और तो इस बुड्ढे के ना जो 24 घंटे टिकने ना देती। कोई ना। बैठना नहीं चाहिए इसका आगे, बस बैठी दिख गई ना तो इसका गात में आग लग जा है। कोई ना, परवीन ने समझा के जाएंगे, किमे कह देगा। कोई बात नहीं। समझाना, बस ना समझाना बराबर है माँ, वो कोनी बोल रहा है, वो बोल रहा है, बीत बोल रहा है। छानी काटने का गया था, वा भी नहीं काटी गई। छानी का टाइम हो रहा है, फिर इनको कहेगी माँ हमने गाल बका है। निशा। हाँ, के हो गया, के कहो हो? के बात है? छानी काटने का गया था, 3:30 बज रहे, फिर उनका माँ गाल बका है, सही बका है माँ? हाँ, तो ये मैं छानी क्यूकर काटूँ है? वो सुनीता की माँ आ रही थी और उसका भाई आड़े बैठे थे। अच्छी लागू है के छानी काटती उनके आगे? तो उसकी माँ के करना आ रही थी सुनीता की? क्यों, आ ना सकती? अर सब मेरे की ढाला थोड़ी ना है, जो माँ की गाल सुनकर अर चुपचाप बैठ जा। अगली ने तो बता दी अपनी माँ तै, उसका भाई और उसकी माँ नुए आए थे, अक माँ ने किमे सुना के जावे, फिर माँ किसे ने ऊपर आण दे के? उन्हें बेरा कोनी ना, तू ही बुला के देख ले फिर। मैं क्यों बुला के देख लूँ? तो? मेरी तो तम ना सुनते, घर आले जब सुनेंगे। ना, इस तरह का है ना, मन्ने तो अपने घर के बुलाए कोनी। उसकी माँ आई थी, फिर उसकी माँ लेगी, सुवाली आई थी उसकी माँ। सुवाली आली कौन सी बात करो? एक थम मन्ने नू बताओ, गाल में आते दिखे हैं तो नू भी बेरा लग गया होगा अक इसकी माँ, भाण, भाई कोई तो आया ही है, किमे बात होई होगी। और जांदे भी देखे हैं तो नू नहीं सोचेंगे अक इनके क्यों आवे हैं। ये म्हारा ठेका थोड़ी है, हाँ, जाए जाएंगे। इन्हें ठा के उन्हें रस्सी पकड़ा पर काट गए। उन्हें जाए नहीं, कई देर होगी थी, 10 मिनट लागे काटने में, तो बरस कोन लागे। लाइट कोनी थी। लाइट हाथ कट रहे हैं। उन्हें आती सब की में उस लाइट। गंडासे में मन्ने चढ़ा दो ने। मेरे ली माँ चढ़ा देगी। हाँ, थारे ली माँ तो पट्टा ए कोनी उतरण दे। सारा दिन इतना काम हो जा, एक मिनट की सांस नहीं इस घर में कि चल घर का काम खत्म करके 2 मिनट आराम कर ले ना। आए, तू याड़ै बैठी है, मैं नीचे सारे कै ढूंढ आई तन्नै। चल, काम का टाइम हो रहा है। बैठ जा 2 मिनट, काम, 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 काम। वा माँ फिर रुक्के मारण लाग जाएगी। काम हो रहा माँ का तो रुक्के मारण की, आदत तो लाचार हो रही है। फेर ये आदत सै, बदलै तो कोनी। अर मैं तन्नै कहूँ हूँ, तन्नै या काकी और भाई बुला के ना पंगा ए मोल ले लिया। पंगा के मोल ले लिया, तो इसके सुणी जाऊं के मैं? मैं तो सोचूं थी चल मेरी माँ समझा देगी, पर मेरी माँ कै सर पाई, इसकै तो नू शर्म ना होई, ले समझण आई है, राजी खुशी पूछूं, बोलूं, बतलाऊं, नू थोड़ी ना बेइज्जती करया करै। बेइज्जती बेबे या ना मानती किसे नै भी अपणा, ठीक सै? मैं हाँ इसके भीतर, अर बस मैं ही हूँ इस गली में भी, इस गांव में भी, इस घर में भी, मेरी ए चौधर चालै। बेबे, इसनै जब मैं कहूँ हूँ, ठीक है। अक तन्नै वे बुलाए ना, तन्नै यो गलत पंगा मोल ले लिया। इब देख ले, जिसी पहलां थी ना, उस तै तो ऊपर और दूनी जाड़ पैसण लागी तेरी। फिर मैं के करूँ इब? इब घरक्यां नै भी ना बुलाऊं के? अड़ै तो या सुणती कोना। सुणै तो कोनी, इस डर के मारे तो है ना, मैं मेरे घरक्यां नै तीज त्योहारां पै भी ना बुलाती। अक क्यों, बोलण का इसनै बेरा कोनी। जब म्हारी ए बेइज्जती कर दे है या, अर उनके आगे बोलती हाण फिर क्यूकर डरैगी? तो इसके मुंह में तो जो आवै या तो वा ए काढ दे है। अपणी बर्दाश्त हो सकै, लेकिन घरक्यां की बर्दाश्त ना होवै। बेबे, छो तो घणा ए उठै था, जब मेरी माँ तै सुणावै थी, मेरे भाई तै कहवै थी, पर करूँ के, जोर तो ना चल्या। अर मैं भी इस मारी ना बोली, चल ठीक है, रहण दे, रहण दे, नीचे खींच रही हूँ, क्यों दुनिया नै तमाशे दिखाए, नहीं तो नू कह देंगी, ये फलाणा का बहू ना सासू कै स्यामी बोलै है। इब तू मन्नै एक बात बता, काकी होर आगी अर उनतै के नाम है सुणा भी दी, उनकी बेइज्जती भी कर दी, जात ले ली उनकी भूंडी, के मिल गया? मेरे तै भी नू होगी बेइज्जती। बुलाई। होगी ना, इब वा दूनी खाड़े और करेगी। अक ले, मेरा के बिगाड़ लिया घर के बुला के नै, इब वा दूनी और चिंगरेगी। तो मैं के करूँ, इब चिंगरेगी तो मार लेगी, दो तीन थप्पड़ मारेगी तो। नहीं, नू थोड़ी, बालक थोड़ी ना है। तो बालक बेबे, तो बहू हाँ इस घर की, मतलब बहू आई डाल, बहू राखती कोन्या, अक ले तेरी बहू हाँ सुथरी तरियां राखूं, उढ़ाऊं, पहराऊं, खुआऊं, सब अपनी अपनी बहुआं नै इस तरह, मतलब टोहर तै राखैं। अर या एक बात बताऊं, जब छोरी घर छोड़कर ससुराल में जावै है ना, या तो छोरी नै उनके बल ढलना चाहिए अर नहीं तो अपने बल ढलना चाहिए। इब म्हारे बस की वा चीज तो है कोनी कि हम अपनी सासू नै अपने बल ढाल लें, किसे बल भी काबू कोनी आवै, तो कम तै कम हम उसे के बल ढल ज्यां। ढल रहे रे बेबे, पिटण लाग रहे। ना सुणावै है, कह कह नै रह लेगी, इस तै सुण अर इस तै काढ, अपणा काम करै। 2 मिनट भी अपनी मर्जी तै ना बैठ सकते। इब आड़ै बैठे ना तो इसका बदला में आपां नै ना उड़ै दो तीन थप्पड़ खाने पड़ेंगे, सुननी पड़ेंगी उसकी दो चार बात। ये तो बेबे हम अपने कर्मां में लिखवा के आ रहे हैं, बेरा कोनी कद सिक दिन सोले आवैंगे। नू उनतै कहूँ, मखा माँ नै समझा ल्यो, बोले इतने साल हो लिए तन्नै देखती कोनी तू, माँ का यो ही व्यवहार सै अर यो ही रहैगा, समझाण की भी भतेरी कोशिश करां। बेरा नी के बुरा करया था, जब जाके इसी सासू मिली है। नू सोच्या था अक चल बढ़िया सासू मिल जावेगी, पर हमनै के बेरा या कर्मां में धरी थी। चल अड़ै एक आधी बात सुन ली ना तो नू देख ले। आई थी तन्नै बुलाण खातर, अर तेरी गेल्यां ए बात लागी करण। आजा सैड़ देसी। 70 बै नू कह रहा कि भाई इनका कपड़ा मत दिया कर, काट के न्यू छोड़ दे। के बात करण लाग रहे हो इस गेल्यां? के मैं बात ना करता, कुलदीप भाई निशानी खाती होगी, न्यू के न्यू छोड़ दे, कपड़ा ना मारै इन पै। क्या हो गया? होगा के था, वो नू कहूँ थी, माँ नै तो समझा सको थोड़ी बहुत तुम। मैं नू ना कहती कि मेरी मेर ल्यो, पर हिसाब की बात तो कह सको हो, नू थोड़ी चाल्या करै घर में। तू न्यू बता दे, के हिसाब की बात कहूँ मैं माँ तै? हिसाब की के थी, ले है थप्पड़ मार दे है, बिन बातां पर सुणाण लाग जावै है, 24 घंटा कलह करै है। इन बातां में समझा सकै, माँ 24 घंटा कलह मत राख्या करो, घर के काम करण लाग रहे जब, ना काम करती हो जब सुणाती अच्छी लागै। कलह करण के काम करै है तू, ठीक है? एक बात बता, उस दिन जाके तू घेर में सोगी, ओड़ै बड़ी नींद ना सोण दे तो घेर में जाके तो सोऊंगी, किते तो आदमी अपणा जी डाटेगा। अच्छा। घर में तेरी माँ ना सोण देती, घेर में जाऊं तो ओड़ै भी गैल आ ले है। दोपहरी में आदमी आराम करया करै, अर तेरी माँ नू नटनी की ढाल नाचती हांडै गी। जबान नै कंट्रोल में कर ले। बोलती तो कोन्या, जुबान तो मेरी कंट्रोल में ही है। जिस दिन जुबान खुल गई तो माँ बेटे चुप हो जाओगे। और मैं नू चाहूँ हूँ बस सुख शांति बनी रहो इस घर में। चुप्पा मैं कहूँ हूँ, जबान नै खोलिए भी मत, ठीक है? एक बात बता, मान ले घर में बातचीत हो रही सै, ठीक सै, पर तू कम तै कम मेरे तै तो बता सकै थी। तन्नै बड़दै अपनी माँ धोरै फोन करया है, उनकी भी बेइज्जती करवा दी होगी। जरूरी थी के वा बुलाणी? जरूरी क्यों ना थी? थम तो मेरी बात सुणो कोनी ना, तेरी माँ सुणै, इब मेरे माँ बाप तै भी ना बताऊं के मैं? अच्छा, फिर सुन ली तेरी माँ की, सुन ली के? तो तेरी माँ की सोच है नी कि घर नै आए मेहमान की नू खातरदारी करया करै या इज्जत करनी होया करै के? देख, मेरे तै तो किमे कह्या कोन्या जा, ठीक सै? क्यों आज तक हमें ना बोलण दिए, तो थारी कौन सी औकात सै, तुम आगे तो हम बोलना थोड़ी ना हाँ, म्हारी गलती तो बतावा कि थारी या गलती है, एक गलती तो काढ दे आदमी। थारी गलती या ही है, बेटाइम खाणा और बेटाइम सोणा। के खा लिया हमने इसा, अर के सो गए? एक काम करो, दोनों माँ बेटा ना रेत का कट्टा भर के लियाओ अर सर पर धर के ना अर गाम में खड़ी कर दिया करो हमने, जब शांति पड़ जाएगी थारे। सही कह है, या एक कसर रह रही है, यो काम हो जाए थारी गैल, जो या जबान चालै है ना, कती नहीं चालेगी। जहर की गोली लियाओ अर उसमें पाणी में घोल के ना वा दे दो, थारा भी टंटा मिट जाएगा। ना काम करण की कहण की जरूरत, ना कभी बात, टंटा ही खत्म हो जाएगा बस। ठीक सै, माँ की चाह का टाइम हो रहा है, चाह बना देना, फिर गंदा लगी वहाँ। मतलब कहणा कोनी, माँ ते समझाणी कोनी। भाई ते मेरे तै तो कहा कोना जा। हिसाब की बात तो कह सको हो, कोना कही जावे। के न्यू कह दो भी हाँ, तम स्यामी बोल ल्यो। बोल के देख ले, तन्ने बेरा लाग जाएगा, जा। जीणा दूभर कर राख्या है। जा इबे। जान मरण मारी है, इस गंडासा के बाद जी तो इसा करा है, खुद की नाड़ ने काट ल्यूं। उरे ना, न्यू कोन दिखाई है, कर द्यूं ठीक। माँ। देख, क्या हाल हो रहा सै? तो तू आराम ते भी कह सके है। तमने आप तो कोन दिखा है? तो ये तो नीचे न्यू ना गेरे थे, मका के नाम से सड़े ना गे। एक तो मेरे स्यामी ना बोले, सिड़े ना गे, सिड़े ना गे, मन्ने समझाओ सै। तो माँ। ये और तो देख ले कुकर क्या हाल हो रहा है। ये देख, कोई आ जाए तो क्या कहेगा, क्या जन्म ना थूकेगा मेरे में? माँ, इस कमरे में कौन आवे? तमने न्यू बेरा तोड़ा। वह तो मेरे गाल वाली सै, कीर्तन वाली, सारी आवां सैं, न्यू कह, इस कमरे में के गेर राख्या बीरमती, इसमें के सै, सारी देखे सैं वह। तो माँ, तूड़ा काढ़ के लेके गए थे और शाम रू याड़े। ये सारी कर ले ठीक है। और म्हारी सासू तो डोलियां के दे दे मारया करदी, हमने इतनी बोल जान दे तो। और तू कितनी चर चर बोले सै। कसर तो तुम भी पूरी कर रहे हो। एक दिन तो मेरे खाट का बाई का दे या सिर का चुटली बांध दी। तुम इब के चाहो, म्हारी भी चोटी? हाँ, करियो। माँ, करण लाग। अरे ये डेली लेके नहीं, थोड़ी परेशान दे, ज्यादा ना बोल्या करे। प्यार ते भी बोल लिया कर कदे। तू प्यार ते काम करे सै? क्यों ना? इसी से तो ये करके पावर मने। माँ, सारा काम करे रखूं मैं, पर ये कदे सारा करके दिया, ये सारा तो पड़्या सै। मैं कौन सा फ्री होगी? मैं काम में ही लाग रही थी माँ, कम ते कम न्यू तो देख। के करया सै तने? कि घर में काम कोनी? किम्मे कोनी करया, वो आंगण भी न्यू पड़्या सै, डांगरां आळे में भी न्यू पड़्या सै। डांगरां आळे में सुनीता जा रही है और झाड़ू पोछा मैं करण लाग रही थी। देख या तूड़ी कितनी खिंड रही सै, अरे या तूड़ी छाणनी सै डांगरां खातर, ठीक है? इसका छाणना के है? छाणनी सै, इसमें निरी रेती हो रही सै। डांगरां जस्त लाग जा। मेरी सासू ने तो एक दिन भी न्यू कोनी करी, अक बिना छाणी गेर दे। अर बिना कही तो रोटी भी कोनी मांगी हमने सासू पे। हमने तो है ना घणिया ए पेट भर कर रोटी मिल जा माँ। हम वा रसोई खुली पड़ी सै, तो हम एक भी कोनी टाल करो। रसोई ये तो खुली है, खाण आळे सारे सामान का ताला लाग रहा सै। हे भगवान, कित भला होगा थारा, सारा खुला पड़्या, वो पीपा में पड़्या। चीनी से तम छोड़ो ना, गुड़ ने तम छोड़ो ना। इब बाहर चले जाओ, मैं सामर दियो इसने, फिर न्यू कहियो अक मेरा तो नासा में चढ़ा दिया यो धुआं। आओ ना, इतने सारा कर लिए ना, डोली का भिड़ा भिड़ा मारूंगी। तेरे बोले पूरे कर दे हैं, डोली का तो भिड़ाने की जरूरत है कोनी। उवे जी तो मारण ना हो रही है। किम्मे काम का हाथ लगा के राजी कोनी आराम। अरे, क्या हो गया बीरमती, क्या रोले घाल रही सै तू? के काम का हाथ कोन ला जीजी? अब सवेरे खाट घाल के सो जा सै। फिर क्या बात होगी? तू समझ जा, यो टेम बहुत न्याऊ सै। ई वाली बहू कोनी ओटे। तो काम तो कर दे, के मेरे सिर में खड्डे करेंगी वे? ये तो इतना तो कर दे सैं, ये म्हारे देख जाके नाथे को लाओ क्या है के? ना जीजी, मैं नू ना करण दूं, मेरा नाम बीरमती सै, मैं तो इन्ने बना दूंगी, ठीक है? ये तू समझ जा, टेम बहुत न्याऊ सै, तन्ने ये जंगले दिखा देंगे जेल के। फिर जंगले? हाँ। जंगले ये मेरे रहे, उरे बांध दूंगी मैं तो दोनों ने, इसकी माँ का, इसका बाबू का डर कोन लागे मन्ने। वो टेम कोन रह रहा जीजी बे। अच्छा, समझ जा, तू भी समझ जा। ए बेबे, तू मन्ने शिक्षा ना देवे और तू मेरे बहू आना और ना कह दी, कदे तू भी बिगाड़ देने। किमी तो वो मेरे सिर पे बैठी है सै और किमी और बिठा दिए तू। ए बेबे, बहू पेड़ां का कोन लागे, अक पत्ते से तोड़ ल्याओगी, बहुत मुश्किल तै आवे सै। ना, मेरे बेटा में कमी के सै, फूल बरगा बेटा है, अगले रिंग के आए थे। तो बेबे, कमी तेरी बहू में भी कोनी ने, बहुत धंधा करम तो देखा हाँ, लिकड़दी बड़दी, के कोन करदी, तू तो उन्हें सर पर चढ़ी रह सै इनके खामखा। ए बेबे, तन्ने घणी मेर आवै, इन बहुआं ने थारे घर ने ले जा। ए बेबे, घर ने ले जाण की बात कोनी, ये भी किसे की बेटी सै, इनके ये भी जाम राखी सै बेचारी, ओडर ओडर पाला सै माँ बाप, अर आप ही दुखी रखांगे तो फिर इन कुण रबो करेगा? ए बेबे, ये दो जोड़े हाथ बाला और तू तेरे घर ने जा, ठीक है? उरे ना देवे या शिक्षा, ए बेबे। और आगी ना तो सारी सुनेंगी। ए, मैं तो तन्ने समझाऊं सूं, अर ठीक कहूं सूं, मान जा, तू भी मान जा। बेबे, मेरी ये बाजू में दम सै ना, इतने बाला मैं कोनी मानूं। और मेरे तो है ना, मेरे घर आले भी डरे सैं, बालक भी डरे सैं, इबे मेरी खूब चालै सै, अर चालती मैं चलाऊंगी जीजी। तेरी चालै कोनी जी, तू डरै सै बहुआं तै, ए बेबे, अर मैं ना डरूं। ए, मैं तो डरूं सूं बेबे, के करूं, जमाना बहुत न्याऊ सै। जिद्दा तू सुखरी सै डरै सै तो। हाँ, सुखरी सूं बेबे मैं तो। हाँ। मन्नै तो डर लागै इस जेल तै, ये तो जब ये बुला लेंगी अर जब ये पकड़ा देंगी। तो जेल में भी रोटी खाणी सै, मैं तो उड़ै खा आऊंगी, मैं कोन डरूं। ए, पर काल तो मैं ट्रैक्टर लेके गई थी खेत में। बता। और? तो ट्रैक्टर ले गई थी तो इननै भी ला लिया कर गेल, बड़ों की ला ले, वो बेचारे सब बतेरा वो सै, पुचकार ले, बालक सैं ये भी। ए बेबे, मन्नै काम कर लेण दे बाला, चाह तो पीणी हो तो आ जा। ना, चाह तो कोन, ना बेबे, चाह कोन पीऊं मैं। आ जा, आ जा। पीण कोनी आई, मैं तो थारा रोला सुणूं थी, अर ज्यां तै आगी। तो माँ। ना, ये नू कोन दिखै, ये नू गेरया करै के? ए, बेलखणी गेरया करै इननै, बांध के ना सूंड आला धर दे इसनै। माँ, सवेरे लेके गई थी मैं, जा फिर ये खुले छोड़ गई नू ये। कोई बात ना, फिर इब बांध दूंगी, के बात होगी? इब के बांध देगी? के करेगी बे? सांझ का करेगी घर आला कि यो करेगी? तो माँ, थाम इतनी क्यों टेंशन लेण लाग रहे हो? अच्छा, मैं टेंशन लूं सारी ये गोसे, ये नू पड़े रहेंगे। जी तो इसा करै सै तेरै एक धरूं मैं। देख के हाल पड़्या सै, इसा एक नै परन गिरवा दे नीचे। तो माँ, कर लेंगे काम है, बस ही बे। अच्छा, तू सुणी थी या? अरे के हाल हो रहा उरै कै? यो गोबर छाप्या सै, ये खुरच कोन दे खुरप्यां गेली। तो के के काम करां माँ, 70 काम बता दो थाम भी। 70 काम औरां कै कोनी हो, तेरे घर में घणे सैं। आराम तो होया करै, नू थोड़ी ना है। हैं? ये घर में बहू रै 70 काम करै सै। एक करै सै अर एक ठावै सै, एक करै सै अर एक ठावै सै। बहुआं की सासू नै जीणा हराम कोना कर दी थारी ढाळ। थाम तो टूक गेट में कोना ढलण देते सुख शांति तै, सुख शांति भंग कर राखी थमनै इस घर की। अच्छा, तू घणी नहीं बोलै सै। जी तो इसा करै सै, मैं फिर हाथ पकड़ेगी तू। बहुत होगी है। तू हाथ छोड़ दे, सारा गाम देखै सै। बहुत होगी माँ, इब ताईं तो पिटूं ही थी मैं, अर छामी भी ना बोलूं थी, पर इब मार ना खाऊं मैं। अर के करेगी? हैं? करूंगी के, अपणे घर नै चली जाऊंगी, इस कलेह तै तो पैंडा छूट जाएगा कम से कम मैं। अच्छा, मैं घालूंगी घर नै। जा रही ना घर नै, छोड़ के। कलेश करे बिना। इब क्या हो गया, इब क्या हो गया, बोल रहा बहुत सै। तो माँ, ये 24 घंटे हाथ क्यों चलाया करे? कम तै कोई बात ना, थम ना बोलो इबे, इब तो मन्नै बोलना शुरू कर दिया ना। अरे झुंड नै छोड़ के मैं चली जाऊंगी अपणे घर नै, मेरे बस की ना ये ताने खाणे अर पीटणा आड़ै। जाण दे इसनै। राजा जाएगी, पार पड़ेगा। तो पड़ जाएगी पार, तो पार भी ना पड़ती फिर। मैं घालूंगी, मैं चालूंगी, चल गेट तै छोड़ के आऊंगी, इसका झोला ले पीछे। हाँ। इसमें बता के तू दोष दिखावै है। तू हो ले भागन, मैं छोड़ूंगी। मैं छिक ली ये दो जोड़े हाथ। कम से कम सुन। छक तो मैं ली माँ, तू कोना छिक ली। समझ ले कम से कम। के समझ लियो, इतना तो समझते आण लाग रही हूँ। थम मत ना बोलियो, थम तो चूड़ी पहर लियो हाथां में। के कहण लाग रही है, कम से कम न्यू तो देख ले, चूड़ी पहर ले। माँ है, जब कह भी दे, सुण भी लिया करै। कच्ची के जागी, हैं? तो चली जाऊंगी माँ। तो ना, बार बार में बेटा, बैग की धमकी दे सै, के दे सै या? मन्नै तो किमे ना कही। माँ में तो कोना समझ, कम से कम। हाँ, माँ में तो समझ कोना, बालक है माँ तो। आ मैं बुढ़ी हो रही, हाँ। ले, और मुड़ के ना देख लिए। तो अगनो। हाँ। सारे फोड़ फोड़ के नहीं गेर दी, नु कोनी। इन्हें शाम तो दूं। क्यां का लक्षण कोनी, बेव दिया ना। ठीक है जी, आ जावांगे हम। कित जा सै? ठीक है जी। घर का काम पड़्या, किते तैयार हो रहा सै? किते रिश्तेदारी में कोना जाता माँ। तो नाट जा नू के मैं कोनी आऊँ किसे के बर्थडे बर्थडे पे। माँ, तू सारी हाण मजाक में ना रहा कर। हाँ। थाने में तै फोन आ रहा है। थाने में तै? हाँ। क्या होता रे? सुनीता ने केस कर दिया। फिर करण दे, म्हारा के लेगी? म्हारा के लेगी? हाँ। याड़ै बैठे काम ना चल, चल मेरी गैल, थाने में चलना है। मैं ना जाऊं भाई थाने में, मैं आते गई है कोनी, मन्नै लागे डर। के बात माँ, इब तन्नै डर बड़ा लाग गया है? जब ना दिख्या करते उन्हें, तीसरे दिन तू बासा पानी प्याई रखा करदी। फिर सारी दुनिया पे आवै सै, किसके घर में रोला कोनी हो? सासू बहुआं का सबका हो सै। तेरे की ढाल ना होता माँ। हाँ। ठीक है, कह्या सुणी सबके घर में होवै है, पर तेरे की ढाल नहीं। जी चाहे जब मार दिए, जी चाहे जब धक्के मार दिए उनके। तू तो न्यू कह दिए, मेरी माँ का ताप चढ़ रहा है, वा कोनी आवै। इतनी ना सुण्या करां मैं, इतने पागल भी कोनी, ठीक सै, ओड़ै ना जाओगी तो आड़े तै ठा के ले जाएंगे। भाई, मैं कोन जाऊं, मैं तो उनके लुक जाऊंगी, तेरे ताई चंद्रो के। माँ, न्यू लुके लुके कै दिन काम चलेगा, यो तो जाणा पड़ेगा। भाई, मन्नै तो डर लागै सै, तेरी बहू सै, अर तू उसनै बुला लिए, तू ये जा। न्यू कह जी, म्हारी होगी थी माँ बेटे की, अर फिर या बीच में आगी, जिद वा धमका दी, तू ही सुलटिए बेटा। इन बहान्यां तै काम ना चलै माँ, उड़ै तो जाणा पड़ेगा, अर ना जाओगी तो आप ठा के ले जाएंगे, अर जब खुद तै ठा के लेगे ना, फिर लाम्बी जेल होएगी। सोच लिए तू, जाणा है, साइड देसी ना जा। मैं ना जाऊं बेटा, कह दिए, न्यू कह, कोनी वो म्हारै गोसे गासे लगावै मेरी माँ, और उसका बदला का मैं आ गया। आड़े आ जाएंगे, वहां आ जा। कुलदीप। हाँ माँ। उरै आ बेटा एक। के बात होगी? उस धोरै, परवीन धोरै फोन आया सै थाने में तै। Our new बोले, तेरी माँ नै पेश कर दो। थाने में तै? क्यां खातर? बेरा कोनी, उस छोटनी बहू नै मेरी रिपोर्ट दे दी। क्यां की? अर मन्नै तो डर लाग्गै बेटा, मैं तो कदे गई कोनी। क्यां की रिपोर्ट दे दी? मन्नै कोनी बेरा, वो आ गई ना आपके घर नै रूस के, बोली मेरी सासू मारै सै, मन्नै तंग करै सै। तो फिर गलत के रिपोर्ट दे दी? सही दे रखी हो तो। करे ये काम तो ना बेटा, मैं कोनी करूँ ये पाछै इसे काम, अर तू बचा ले मन्नै ये। तो मैं के बचा लूँ? थाने में जाणा पड़ा, अगले देखें तो के करें? थाने में न्यू कह दिए, मेरी माँ कोनी आवै भाई, अर मैं अच्छा, यो कोई बाबा ढाबा है, माँ ना आवै? जाणा पड़ा थाने में तो। अर मैं 4 बज रहे, खेत में जाऊँ ही। ना, तू रहण दे बेटा, आ जा, आ जा, उसनै मजदूरां नै कह देंगे, वो चल जाएंगे। तो मैं इब उड़ै जाके कहूंगा के? बेटा, मैं डर लग रहा है, मर जाऊंगी रे। ईब तो इसी होगी, ईब ती तो तू बन रही थी गब्बर सिंह, जीण ना दे थी किसे नै। ना बेटा, मन्नै डर लाग्गै, मैं थाने में कोन जाऊं, कह नहीं यार, सारी गाल की के तो मैं उड़ै जाके के कहूंगा, झूठ बोल दूं? अक मेरी माँ दुखी ना करया करदी, मारया ना करदी, झूठ बोलूं जाके? भाई, मैं तेरे कान पकड़ूं सूं, मैं ये पाछै कोन दुखी करूं, उन नाट दी। वो लिखवा के लेंगे, कदे आंते उनका फेर सिर में लठ मारा है। ना, मैं कोनी मारूं बेटा, लिख के दे दूंगी तो कहेगा ना, अर मैं गूठे भी लगा दूंगी। मन्नै लिख के दे के आणी पड़ेगी, अक भाई ले आगे तो हम दाऊ रखांगे, कोई गलती होगी तो हमनै बेशक ठा लियो, हाँ बेटा। जेल कर दियो म्हारी। हाँ, मैं उनके पैर पकड़ लूंगी, बहुआं के, बेशक बुला ले। अर बोला बेटा, है, चालना पड़ेगा माँ, पहले उनतै बात कर लूँ एक बार। कर ले तू बात यार बेटा, मन्नै उड़ै राख लेंगे, मन्नै डर लाग्गै देख। मैं चलूंगा गेल, इब इतनी क्यां तै डर रही है? जब तो काबू में ना रही थी, पकड़ पकड़ भीतां कै मार दी ना, छिपकली बना रखी थी ना बहू। बेटा, आपसरी में घरां में सबकी हो सै। नू होया करै के माँ, हाथ जोड़ जोड़ समझा समझा सीख लिया। अक माँ देख कितनी सूधी बहू है, सारा तेरा काम करे आगा का भाज के ना। पर तैं वो पुराणी उस पर हो रही है, मेरी सासू नू करया करती, मेरी नू करया करती, वो नू ना करया करती तेरे की ढाल। तो गलती होंदी जब भी कहा करती कि मैं सिर में दर्द हो गया बेटा, चाय पीऊंगी थोड़ी सी। चल निशा, अरे कपड़े कुपड़े बदल ले फिर। ना मत ये चल। अरे माँ ना डर, मैं चलूंगा गेल्या, लेकिन आगे ध्यान रखिए। ना आगे किमे कोनी करूँ, मन्नै बाहर बिठा दी, ओड़ै कर दूंगी वो गूठे गाठे। ठीक सै निशा, एक बार चाय बना दे, चाय प्या दे कप। अर परवीन नै भी कह दे कड़ै तैयार हो ले एक बार, मैं भी कपड़े बदलूं इतने। चल बेटा। करे श्रृंगार। इब ना डर माँ, घर नै आ गई। डर लाग्गै सै, कदे फिर फोन आ जाए। भी बता दियो, के चाहो हो, ठीक ठाक रहोगे या ना रहो, बता दियो, घर नै ना बड़ूंगी नहीं। टेंशन ना ले, माँ कती सीधी हो रही है। आजा। तू आड़ै के जहाज देखे? जहाज के देखूं थी। चल बेटा। बोलिए हो रहे थे मेरे तो, मखा बेरा नी के बात होगी, आए ना इतनी। के रहा? किम्मे नहीं, तो सुलट गया सारा सौदा। अर बेटी देख, मैं थारे दोनों आगे हाथ जोड़ूं सूं, कदे भी किमे कोनी कहूँ। म्हारी सासू नै बेटा हमनै दाब के राख्या दी, मैं भी न्यू सोची इन्हें दाब के राखूं। तो माँ, थारा टाइम दूसरा था अर इब टाइम दूसरा रहा है। की बात तो सुणी जाया करै माँ, नू थोड़ी ना कि 24 घंटे पाछै लागे रहो। ए बेटी, चाहे खिंडाओ अर चाहे घाल के धरो, अर चाहे उजाड़ो अर चाहे बसाओ, अर बेटी जिसा देओगी ना उसा टूक खा लूंगी। मैं किमे कोनी कहूँ बेटी, आज तै पाछै जो गलती होई ना, वा माफ कर दियो। माँ, ये हाथ जोड़न की तो जरूरत ना है। अर तेरा घर सै, दाऊं सुथरे ढाळे इसमें चौधर चला अपणी। अर डांट हमनै भी, जड़ै हम गलत लागै तन्नै, पर नू रोज की रोज टोकणा अच्छा कोनी लागता। बिना बात की लड़ाई होवै या तो। ना बेटी, मेरी सारी बात समझ में आ गई। तो नू डरण की जरूरत ना माँ किमे, ठीक सै। इनकी किमे गलती हो तो कह खूब, अर ना हो तो किमे ना कह, अपणा ढंग तै रहो भाई तम भी, अर ये भी ढंग तै रहो। आजा। ठीक सै। बाकी आ जाओ। सुनीता ना करया तो बढ़िया ही है। आजा। बढ़िया करया, बढ़िया तो कोनी वहां पर माँ खातर ठीक करया, ये सुधर जाएगी।